कुमार जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। वशिष्ठ नारायण सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आरसीपी सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मीना सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राधा चरण सेठ जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। शाहपुर के जनता जनार्दन बदली बिचारावा एनडीए के लोग कर्मठ चुनी उम्मीदवारावा चुनी उम्मीदवारावा चुनी उम्मीदवारावा। शाहपुर के जनता जनार्दन बदली बिचारावा एनडीए के लोग कर्मठ चुनी उम्मीदवारावा। विष्णु मिश्रा के विष्णु मिश्रा के अब की बान नदी से हरावा। अरे विष्णु मिश्रा के अब की बान नदी से हरावा। विष्णु मिश्रा के अब की बान नदी से हरावा। नीतीश कुमार जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। विजेंद्र यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। विष्णु मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। शाहपुर विधानसभा क्षेत्र जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। शाहपुर विधानसभा क्षेत्र की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। शाहपुर विधानसभा के बन के तकदीर अइले युवा योग कर्मठ नया एगो तस्वीर लैले। शाहपुर विधानसभा के बन के तकदीर अइले युवा योग कर्मठ नया एगो तस्वीर अइले। नीतीश जी के तीर पर होई के सवारवा सोचला सपनवा राउर करी है सकरवा। विष्णु मिश्रा के अब की बान नदी से हरावा। विष्णु मिश्रा के अब की बान नदी से हरावा। नीतीश कुमार जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। वशिष्ठ नारायण सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आरसीपी सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मीना सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राधा चरण सेठ जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जहिया से बतिया सदर बाटे चर्चा में आई मजदूर किसानन में तक खुशी के लहरिया छाई। जहिया से बतिया सदर बाटे चर्चा में आई मजदूर किसानन में तक खुशी के लहरिया छाई। बही बदलाव के बेरवा गरीबा गुरु बाखू जय जय करवा। विष्णु मिश्रा के विष्णु मिश्रा के अब की बान नदी से हरावा। विष्णु मिश्रा के अब की बान नदी से हरावा। नीतीश कुमार जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। विजेंद्र यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। विष्णु मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। शाहपुर विधानसभा क्षेत्र जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। शाहपुर विधानसभा क्षेत्र की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चाचा भैया माई बहिनी तो शपथ लिहिया विष्णु मिश्रा जी के तोताए बेरा दीता। चाचा भैया माई बहिनी तो शपथ लिहिया विष्णु मिश्रा जी के ताए बेरा दीता। विजय तिलक लगाई बेटा के अब की बरावा
मिश्रा के अब की बांध दी से हरावा विष्णु मिश्रा के अब की